बुढ़े से जवान कर देने वाला ट्रिक को अभी बनाई हूँ। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है मेरा आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाहू। अउ संगवारी हो, आज नानी घर के हमर तीसरा दिन हवे, अउ तीसरा दिन हमन देखो नानी बर में हा बुढ़े से जवान कर देने वाला ट्रिक को अभी बनाई हूँ। हाँ संगवारी हो, अउ ये लइका मन हा देखो, आ हे। का नाम है बेटी तोर? का नाम है? देख, नहीं बोलत हे। तोर का नाम है रे? चिराग। अउ तोर? मोना बोल दे। हाँ? तो संगवारी हो, मोर भाई ह वहाँ दे चढ़े हे अउ बरगद के पेड़ ला काटत हे। यहाँ दे हाथ में धरे हो, कहीं जूम नहीं कर पात हो। और ये नानी घर के बाहर के लोकेशन कुछ ऐसे है। और एक झन दीदी आहे ते हमर घर बैठे बर, एकर दादी हरे। एमन संगवारी हो मोर, ए नतनीन हरे, ए नतनीन अउ ए नाती हरे मोर। का बोलथे, मैं कोन हरो रे? हैं? दादी। कोन हरो? दादी। चलो संगवारी हो, नानी घलो आ गई। एदे। ए संगवारी हो, कल ओती ल काटिस हे, आज फेर ए टूरा ह बरगद ल काटत हे। काला पहिने हे, देखो ना। चलो संगवारी हो, नानी के में करथन डाई, और सीढ़ी चघ गे हे, हाथ पे। बने रहो ब्लॉग में, नानी के में करथन डाई, तब आप मन दिखाबो। दूरिहा ल काबर काटथस बेटा, ते हरे? हमन ह बना थोड़ा दूरिहा ल निकाटस। एकर में करनी हे डाई नानी के। हाँ, तो हकर हकर वो मोटा डारा ल काटत हे। पानी वानी मिक्स नहीं करना रहा ना एमे? हाँ, पानी डालथे, वो ये शैम्पू। शैम्पू? हाँ। अई हम तो कुछ मिक्स नहीं करे हन यहाँ। शैम्पू करथे, पानी डालथे। कहाँ है पानी? ये शैम्पू? शैम्पू गए हैं नहीं, दिहा थैला में। चलो संगवारी हो, एमे शैम्पू मिक्स करना है, कहाँ थे? या, देखो संगवारी हो। या। अउ संगवारी हो, ये तो शैम्पू मिक्स करे हन, सनसिल्क डाले हन एमे। घोराई कर रहे हैं। अच्छा, मेल्ट नहीं हो रही संगवारी हो। देखो, शैम्पू डाले के बाद ना थोड़ा मेल्ट होइस हे। हाँ, क्या बेटे? चलो संगवारी हो, नानी घर जाथन। डाई। अभी होइस होए दे। हाँ। ते सूखा लगात रहे। थोड़ा आगे हो ना वो, आगे हो। यही कर खुसर गे संगवारी हो, देखो आगे हो ना वो, आगे, आगे उती। आगू खसा कइसे के हो? हाँ, अतका दूर में रही त का होही? देखा बने होवत हे। चलो संगवारी हो, अब लगाथन नानी के में, ओकर बाद मिलथन आप मन से। तो देखो कइसे रोवत लइका हा, घोलन घोलन के रोथे बिचारी। का होगे मोना? हैं? कहीं नहीं देव कबे तो इसने चितिया जाथे। ए दे, खाऊ। खाऊ बेटी, खाऊ। नानी के आधा लग गे हे। हाँ, ट्रैक्टर जावत हे। ए दे लग गे हे पूरा एकर मुड़ी में डाई। यहाँ दे हमर घर के का करत हे, देखो। ये देखो, कइसे लागिस हे? यहाँ दे एकर पूरा कपड़ा मन में होगे करिया करिया। अउ संगवारी हो, यहाँ मोरो कपड़ा मन में होगे, यहाँ ते पूरा करिया हाथ का पूरा। और चिंटू, कुछ बोलना चाहते हो चिंटू? ये देखत कैसे लइका ह, देखो नानी ला। अभीचे रोवत रहिस। ए मोना, का? तो संगवारी हो, चलो बने रहो व्लॉग। संगवारी हो, फाइनली अभी हो चुके हे शाम, अउ नानी के डाई वाई करे के बाद हमन ह तैयार हो गए हन ऐसे नॉर्मली। और मोर भाई का करत हस रे मोर भाई? छींट लग गे। छींट लग गे। संगवारी हो, बरगद पेड़ ला काटत रहिस, दिखाओं ना आप मन ला, तो पूरा बर के वो जो छींट छींट टाइप के रहिथे ना, वो पूरा लग चुके हे। और संगवारी हो, हमन अभी वीडियो बनाए बर तैयार हो चुके हन। और संगवारी हो, छुही खावत हे। छी ददा, दलिद्दर। संगवारी हो, यहाँ दे लो मत ना रे, चर दिही मुँह। संगवारी हो, पागल हे टूरा ह। हमू मन खावा, हमन का खात हन संगवारी, पहिली पता है, डिस्टेम्पर ला। हमर घर डिस्टेम्पर से पोताय रहिस ना, तो उही खान हमन निकाल के। अउ कौन कौन अइसने करत रहो तेल बताहू। अउ अभी भी मैं कलम फलम, अच्छा लगथे मोला मिट्टी, ये सब चीज ला ना मैं खात हूँ। ए मिट्टी, अइसन मिट्टी नहीं, जाता पोरा वाला। अरे। काटे लगथे ना यार, समझे कर। संगवारी पागल हे, कुछ भी बोल देथे वीडियो में, गुस्सा आथे मोला। देखो संगवारी हो, हमर नानी घर के नजारा ही कर बनाबो वीडियो। चल मैं जा। हमर नानी घर के घर जाने का जाम पेड़, अउ ए कटहल के पेड़ संगवारी हो, भयंकर फरथे, अभी नी फरे हे। ए देहू हरे कटहल फूल। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। और हमर इंस्टाग्राम और फेसबुक चैनल ला दोनों डिस्क्रिप्शन में हे लिंक ह, जल्दी जाके फॉलो कर लो, जेमन नहीं करे हो तेमन ह। संगवारी हो, हमन चाय वाय पियत हन। हाँ। यहाँ हमर घर सगा हमर घर के हे अलग हे। ए बिट्टू ह चाय तोस खवात हे। दऊ खाबे रे चिंटू। ए दे संगवारी हो, हमन चाय पियत हन, नानी घलो पियत हे, ए दीदी आ गे हे, ए मधु, ए मधु के लइका, छोटे मधु ना रे, छोटे मधु। मधु काकर नाम हे बेटी? काकर नाम हे जी मधु? कहाँ हे मधु हा? क्या रे फोटो? फोटो खींचो? हैं? सुंदर आत हस रे। चलो संगवारी हो, बने रहो, एकन के फोटो खींचथन। संगवारी हो, हमर घर अभी का सब्जी बनत हे? अलग-अलग खाबो भाई। ए देखो, का सब्जी, अरे बताओ, कुकरी सब्जी। अउ संगवारी हो, हमन है ना, कैसे तरी हो गे रे? तो कहा था। ओला धरे लो। ए संगवारी हो, हमन ऐसी खा लेथन संगवारी हो, आप मन गलत कमेंट मत करू। मोर बहुत पसंद है चिकन सब्जी ह, तेकरे सेती हमन है ना चाव से खाथन एकदम। ना बिट्टू, कैसे लगथे चिकन सब्जी? घाटी, माँ कसम। संगवारी हो, ये टूरा ना आजकल के डायलॉग ला बोलथे। एला निकाल दे। नहीं, रहन दे ना, रहन दे। गुदा गुदा निकाल, खान दे। हाँ, बस हो गे, अब मत निकाल। तो संगवारी हो, चलो चलथन ना, कौन कौन ला पसंद है तेमन कमेंट जरूर करो। हमर घर ना सगा मन आए रिहिस, तेमन चल दिस घर, मतलब मोर बड़ी माँ आए रिहिस हवे। कैसे लागिस मोर पूरी साग? हैं? गलत लागिस तो कैसे लागिस? खा दबा के। ते हरे। नहीं तो अच्छा लगी भाई। ए संगवारी हो, दू दू वाले मोर ओवर हो गई ज्यादा। अउ संगवारी हो, ठंडी चालू हो गई। आप मन कमेंट मत करू कि मैं स्वेटर पहने हूँ। संगवारी हो, स्वेटर पहने ठंडा लगत भाई मोला। नानी ला पहन ले हूँ मैं, हाँ। तो संगवारी हो, कैसे लगथे मोर ब्लॉग ला, सब्सक्राइब कर लू संगवारी हो, आप मन ला रोज ऐसने नया नया वीडियो देखे बर मिलही। और आज के ब्लॉग ला यहीं एंड करथन, काबर कि ब्लॉग ज्यादा लंबा हो जाही, है ना। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अभी के